राम राम जी सारयां नै, स्वागत है आपका आज के नए व्लॉग में। और 5:30 बज गए थे सुबह के, रितु नै रई लगा रखी थी, मैं उठी जब। और साथ में साक्षी के चणे उबलने धर रखे थे, साक्षी चणे लेके जाया करे स्कूल में। और इतने में दिन लिकड़या था सहज सहज, 5:45 हो गए थे। 5:45 बजे तो दिन लिकड़े आवे है। साफ मौसम था सवेरे। और फिर मैंने रई राई पूंझण लागी थी मैं। और रितु भी लाग रही थी अपना काम रसोई में, उठदे ही तो रसोई का ही काम हुआ। सवेरे मैंने रई पूंझ दी थी। और ये बाकी काम रह गया था घी काढ़ण का और लासी लूसी छाणन का। पहले घी काढ़ के ना मैं साथ में ही लासी छाण के धर दिया करूँ हूँ। और राकेश दूध भी काढ़ ल्याया था इतने। और फिर मैंने लासी छाण दी, मखा छाण के न फ्रिज में टेक दूँ, ठंडी होई रहवे है वा, बर्फ बर्फ कोनी गेरनी पड़दी। और बिना छाणे लासी भी नहीं पींदे, न्यू कहीं जावे, पापड़ी आवे हैं बीच में, स्वाद कोन्या लागदी। तो पहले ही दिन तो या आदत है लासी छाण के और फिर पिया करें। अपनी छाण के फ्रिज में टेक दूँ और जो बच जावे फिर वा एक दो लेन आ जावे, ताऊ तू का आ जाया करें, हमारी पड़ोसी में आ जाया करें, वे ले जावें थोड़ी थोड़ी। इब बाकी भैंस थोड़ा ही दूध देवे है, पानी पूनी मिला के न्यू एक काम चलाना पड़े लासी का, तो क्या करें, लासी का भी के बधाना और पानी गेर देवे थोड़ा हा फालतू, तो थोड़ी थोड़ी उनके घाल देवां, कुछ अपने रख लेवां पानी मिक्स करके। और मेरी लासी छन गई थी, इब मैंने फ्रिज में टेक दिया ठाकर। और साथ में फिर मैं बिलोनी भी धो दिया करूँ लासी छाण दे। गेल सुबेरे नबेड़ दिया करां सारा लासी बिलोनी का, एक पासो होवे, फिर सारा दिन न्यूए धरी रहवे है, नहीं तो दोपहर न जाके धुवे है। तो जहाँ तो शुरुए दिन ते माँ और भी न्यूए करया करती, सुबेरे लासी छाण के धो दिया करदी बिलोनी ने, तो फिर वो रूटीन हम पकड़ रही हाँ, न्यूए करां हाँ। सुबेरे लासी छाण के अर धो धा के नमेड़ दे हाँ काम बिलोनी कढ़ोनी का तो। और साथ में बिलोनी धोंदे ही फिर मैं गेले दूध दाध छाण दिया करूँ, जुणसा चाह का रखना हो रख दूँ, और जिसका गर्म करना हो गर्म कर दूँ और चाय बना दूँ। गर्मी में तो ठंडे पानी में धो लिया करदे बिलोनी, और इब गर्म भी ले लेवां हाँ, ठंडा भी ले लेवां हाँ, अच्छी तरियां साफ हो जावे, थोड़ा हा न्यू आया हो तो। और जाडे में तो गर्म में ही धोनी पड़े है, चिकना चकना हो जावे घी का, जो चिकनी लासी का तिरमरे हे चिपक जावे हैं, उतरदे कोनी गर्म पानी बिना। बाकी तक तो ठंडे ही में सद जावे है। और रितु इतने बाहर लाग रही थी काम, आटा उटा छाण छूण के धर देवे वा। फिर बाहर का करके आवां, इतना आंदे ही फिर भीतर कर लेवां अपने टिकाई टिकाई। तो पहले दोनों जनी बाहर चली जाया करां हाँ। और फिर मैंने चा चढ़ा दी थी और दूध छाणन खातर अपना डेगचा धर लिया था। मखा जो गर्म करना है वो छाण के डेगचे में गर्म धर देवांगे, दिन लिकड़े पाछे छाण के इबे धर दिया करूँ। और रितु बाहर जा ली थी अपनी बुहारी झाड़ी करन खातर, अपना झाड़ू उठा लिया था। गोबर तो सारा समर के इसमें घाल दिया है और ट्रैली का हो रहा है आज पंचर। आज इसके टायर में पंचर हो गया। पहले समर सींथ का सारा गोबर घाल देवां ड्राम में और फिर नाली गैल धो दिया करां हाँ। उठा के तो गद्यां तीसरे दिन धोया करां हाँ और धोरे धोरे को रोज मार देवां, तो रोज ठाणे और बिछाणे बहुत औखे हो जावे हैं कती। और रितु बनाने लग रही है रोटी चूल्हा पर। और सुबेरे का करके सारा नाश्ता पानी, फिर लागी रितु झाड़ू काढ़न और मैं साथ में अपना पोचा ठा के खड़ी होगी। मार दिया अभी पोचा सारा को। के करा है? साक्षी ने बोला। तू लगी पिसणा करन, सुबेरे का काम तो हो लिया, साफ सफाई तो झाड़ू पोचा सब हो गया, बाहर भीतर को सारे को कर दिया है। और इब लग रही है पिसणा करन, पिसणा करे है। हाँ। पीसणा करूँगी। हेलो, राम राम जी सारा नै। पीसणा खत्म हो रहा था, आज पीसणा कर देगी, किम तो रह रहा था थोड़ा, हाँ, और कर लेगी। और आज है ठंडा मौसम, ठंडा पाणी में नहाया जाएगा, तो मैं गीजर ऑन कर आऊँ। नहाओ क्या? गीजर का बटन दाबियो। बीच आला दब रहा है। पहले चालू था, माँ नै चला रखा होगा, माँ नहाई थी। और ये बना दूँ चाय पापा खातर। पहले पूछ लिया। और पापा ने कर दिया मना चाय बनाने से, तो म्हारी म्हारी बना ल्यां थोड़ी सी। चाय बनाओ री तू। और जो चाय नहीं पीते उनके लिए सेब फ्रूट काट दिया, फिर चलेंगे अपने काम पर। फ्रूट खा के। साक्षी के बड़े पापा ने चाय कम पसंद है, वहाँ फ्रूट फ्राट ले लिया करें हैं, तो उनके लिए फ्रूट काटे जा रहे हैं। छिलका उतार के लिया करें उसे। लाड में काट के आराम तै आसान तरीके से छोली जा है सेब। राकेश रोटी भी नहीं खाया का गया। के ट्रैक्टर छोड़न गया था के? ट्रैक्टर छोड़न गया था। मैं जाऊंगा। वो दादा नीचे चढ़ाने दवाई लाया था। बेरा नी तो। कड़े? कद लिया था? परसों। किस ते ही दई थी तन? तो काम। मन तो और बाहर जाऊंगी अपना काम पे, जराब मांगा। और मन चढ़ा दी चा, सारे खातर चा पीवेंगे। राकेश बाहर जा रहा था, इब आया है, वो इब खाओगा रोटी। आज सवेरे नहीं उसने नाश्ता करया था, बाकी सब ने कर लिया था। और आज कढ़ी बनावांगे, उस खातर टमाटर तो काट दिए हैं मैंने, साथ में इतने चाय बनी, लहसुन प्याज और काट दूँगी, छील दूँगी चाय पीने के बाद। आज अपनी भैंस ब्यांत आ रही है, छोटा मेहमान आने वाला है एक और। और वा बेचारी जमा तंग हो रही है, वा संभालनी पड़े है बार बार में। इब तो माँ बैठी है उसके धोरे, सवेरे के आज उसे के धोरे को लाग रही है। बेचारी तंग हो रही है जमा। रोटी ले आऊं राकेश? हाँ? कै जने हैं? सब्जी बनी। ना, सब्जी सब्जी कोना, मैं अभी करूँगी। रोटी बनी, तड़की वाली। हाँ, ये कोना इसमें। ये वो कम ही खावे, उसको खांसी हो रही है, तो थोड़ा ही धरना पड़ेगा। और तीन चार बंदे दुकान पर लाग रहे हैं, उनकी ओर चढ़ा दी, सामान सुमान लेके जाऊंगे। आज कढ़ी बनाई थी बेबे, कई दिन हो गए, और रोटी बना ली थी। खा भी ली, हमने तो खा ली। और साक्षी का पापा और जा रहे हैं अपने काम पे। और सारयां ने खा लिया, तो रितु रितु रह रही है। माँ ने खा ली, पापा ने खा ली, मन्ने, साक्षी ने, सबने खा ली। बर्तन प्रेस करन लाग रही है या, और गेल फोन पर बात देखो। और मन्ने फिर मेरा सूट काटना शुरू कर दिया। मेरे सूट की कटिंग होगी, थोड़ा रितु का रह रहा वो सीन भी। शाम के 6 बजण आले हैं बेबे, और चाय बना ली है, थोड़ी थोड़ी चाय पी लेंगे। आटा लगा दिया है, रोटी बनावांगे। और आज दूध को निकाल्या है इब लग, अपनी दूसरी भैंस भी ब्यागी, नन्ना मेहमान आ गया, काटी रही अपनी भैंस। और आज इब लग दूध को निकाल्या है बेबे ने। आज दूसरी भैंस ब्या रही है, पहले उसकी काढ देंगे, न्यू बोले पहले ले आओ उस भैंस नै आड़ै धोरै, पहले इसकी काढ लेण दो आराम तै, उसकी फेर काढांगे। वा परली साइड बांध रखी बे, उरला कानी उसकी घास फूस घेर कै फेर धार काढांगे उसकी। वा खरकी ब्याई भैंस है, नहीं तो फिर सारियां धोरै वा काटड़ू ना कोई नहीं जाएगी। और पहले म्हारी एक झोटी और ब्याई थी, उस गैल फिर न्यूए दिक्कत हो गई थी, उसने काटड़ू ए कोना अपणाया, सारी भैंसां के बीच में ब्याई थी। और इब क्यां की कटाई चल रही फिर, है नी? चने हैं, पापा खा लिया करें, प्याज काट रख्या मैं। और ये हमारे नन्हे छोटे प्यारे से मेहमान, काटी है छोटी सी, आज आई है ये। इस पै उठ्या नहीं जांदा बेचारी पै, जोर तो बहुत लावे, कोशिश करे, फिर उल्टी ए फिर ढह पड़े है। फिर साक्षी बोली, रात के 8:30 बज गए हैं बे, और खाना पीना सब हो गया और रसोई की सफाई सफुई होगी सारी। और साक्षी करे थोड़ा गर्म पानी, अपनी भैंस आज छोटी काटी ल्याई है एक, और उस पर चूंघण खातर तो उठ्या नहीं जांदा, उस ताईं दूध प्यावेगी या। उस गैल चुस्की गैल, उस चुस्की ने साफ करेगी पहले गर्म पानी में। इसी इसी बातां का बहुत ध्यान रखे मेरा बेटा। और खाना खूना हो गया सबका। आज के व्लॉग में इतना ही, दिन में इतना व्लॉग नहीं बना पाए। भैंस के गेले भी चले रहे सारे, बेचारी तंग हो रही थी पूरा दिन जमा। और आज का व्लॉग में इतना ही, बाय बाय, अपना ध्यान रखियो सभी, और फिर मिलेंगे अगले व्लॉग में।